म्हज्या एक आधार घेवन आयला मनशाची कोत. मनशाची कोत कितें जातोली कोणाकूच खबर ना. फकत त्या देवाकूच खबर आमची आसा गोत कसली जातोली ती. तुका कोणाकूच कोणाकूच खबर ना. आमची गोत बऱ्या फळाचो बरो इनाम आमकां मेळटलो. मनशाची गोत कोन्यांनी दाखोवंक जाता. गोत आमची कसली जातो त्यास आमच्या व्हडल्या देवाक खबर आसा. काळजांत थांब आमी बरें करूंक वावरुया. आमची गोत कसली जातोली मनशा. आमची गोत कसली जातोली मनशा. व्हडल्या देवाकूच खबर आसा. ताका इचे लागीं मागणी आमी करूया.